हैदराबाद इसरा यूनिवर्सिटी ऐं अस्पताल जे क़ाइदीन खे ख़िराज तहसीन पेश करण जे लाइ इसरा अस्पताल ऐं यूनिवर्सिटी जे ऑडिटोरियम हॉल में तक़रीब मुनक़िद कई वई। तक़रीब में शरीक वीसी इसरा यूनिवर्सिटी डॉक्टर अहमद वलीउल्लाह काज़ी, डॉक्टर हमदुल्ला काज़ी, डॉक्टर नेमतुल्लाह सियाल, डॉक्टर असदुल्लाह काज़ी, चांसलर इसरा यूनिवर्सिटी अस्पताल डॉक्टर गुलाम कादिर काज़ी, डायरेक्टर इसरा फाउंडेशन डॉक्टर सालेह मेमन, डॉक्टर अब्दुल गनी काज़ी समेत डॉक्टरनि बि बरियंग में शिरकत कई। उन मौके ते मुक़र्ररीन तक़रीब के खिताब कंदे चयो त इसरा यूनिवर्सिटी ऐं अस्पताल हैदराबाद शहर जो वाहिद इदारो आहे जंहिं में मरीज़नि जो बहितर खां बहितर इलाज थी रहियो आहे। हुननि चयो त इसरा यूनिवर्सिटी जे अंदरि पढ़ंदड़ शागिर्दनि खे बि बहितरीन तालीमी माहौल फ़राहम करे रही आहे। हुननि चयो त असां मुलाज़िमनि जूं रहियल पघारूं बि जारी करे छॾियूं आहिनि ऐं असांजी कोशिश आहे त अॻियां तरक़ी जे लाइ असां सभु मिली करे कमु कंदासीं। हुननि चयो त सॼी सिंध खां मरीज़ हिन अस्पताल में अची करे पंहिंजो बहितर इलाज कराइण लाइ अचनि था ऐं हू हितां सिहतयाब थी वञनि था। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची